गुड मॉर्निंग दोस्तों, डिस्कवरी बाय उमेश आप सभी का हार्दिक स्वागत करता है, अभिनंदन करता है दोस्तों। तो अभी बिहान के बेरा हे और मैं थोड़ा दतुन ब्रश करे बर खेत तरफ जा रहे हूँ, तो रास्ता में मोला घोंघा मिल गए हे। तो घोंघा कैसे दिखथे, आप मन ला दिखाहूँ मैं ह, ठीक है। तो बहुत तेजी से ना वो एक थोड़ा से पानी है ते तरफ बढ़त हे, ओला आप मन ला दिखाहूँ कैसे रेंगथे घोंघा ह। चलो देखो वीडियो। ये देखो संगवारी हो, ये घोंघा है जो अभी रेंगत है। ये देखो, ये इतना बड़ा है, बहुत ही बड़ा है। इसको छत्तीसगढ़ के कुछ लोग खाते भी हैं। ये देखो, एकदम कोकलेन की तरह इधर उधर मुड़ रहा है, अभी जिंदा है। अगर मैं इसको थोड़ा भी टच कर दूँगा ना, तो एकदम ये पूरा अपन के जो पोटा पानी छरिया गे हे ना, ओला सकल लिही। वो ये पानी के तरफ आथे। रात के थोड़ा बहुत ज़्यादा पानी गिरिस, 1 घंटा लगभग। ये लेकिन लगथे दिशा बदल गे हे और मोला भी इहाँ ले जाना है जल्दी, तेकर सेती मैं वीडियो ला एंडिंग करथव संगवारी हो। और असने के वीडियो देखे